जहर ला पिए बर पी दिस, लेकिन ओला सहन करना कोई मामूली बात हे का? विष्णु जी पी देतिस, नहीं तो विष्णु जी कर तो पहिली लेगे रहिन। समुद्र मंथन होइस त वो कइसे? एती ल देख, एती ल, त समझबे। अंते ल नहीं देखना। हाँ, अंते देखथे नहीं, मोला अच्छा नहीं लागे। ये कथा सुने ला आहे त मइनसे देखे ला आहे कही। अउ आन दिन देख डारे, वो चंद्रहासिनी म मइनसे का कमी? वो तो दिन अउ रात मइनसे घूमत हे। कम से कम एती ध्यान दो कथा म दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, देवता अउ दानव मन, हाँ, मित्रता बांध दिन। कोई चीज में स्वार्थ रथे ना, त आदमी दुश्मन संग घलोक मित्रता बांध दिन। स्वार्थ हे ओमे, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन कथे, समुद्र में अब्बड़ अकन चीज हे जी, रत्न हे, त एक काम करन, एला निकालबो, त हमर बस के बात नहीं हे ना, त एक काम करो, देवता अउ दानव मिल जा, अउ जो भी इहाँ मिलही ना, तेला बरोबर बांटबो न किहिन। अउ मित्रता कर लीन, एमे जो भी निकलही, अउ समुद्र मंथन करबो, अउ जो भी निकलही, तेला बरोबर बांटबो। अउ राक्षस मन अब का होही जी, बरोबर बांटहू, चलो। त मंदराचल पर्वत ल मथनी बनाइन। अब एकर बर डोरी कहाँ लानन? भाई, बड़े जान पर्वत हे, अब एला लपेटबो, फेर खींचबो, त ओतका बर डोरी कहाँ पाबो? त एक काम करो, चलो शिव जी कर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो जम्मो देवता शिव जी कर पहुंच गे। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। आओ, आओ, सब देवता कइसे आत हो जी? एक ठन समस्या लेके आए हन महाराज। कइसे? हमन मतार करबो कहत हन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंथन, समुद्र के मंथन। कइसे? छत्तीसगढ़ी मतार कथे। अब समुद्र के मंथन नहीं कर सके, मतार त तरिया के मतार करथे आदमी आजकल, हे नी? अउ उहाँ रत्न वत्न नहीं निकले, वो दूसरा ल जीव ल मारे बर मतार करत हे, मछरी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली, हाँ, अच्छा चीज बर करिन मंथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंदराचल पर्वत ल नान डारे हन, मथनी बना के, लेकिन, हाँ, ओकर बर खींचे बर डोरी नहीं हे, कथे। शिव जी कथे, "ओकरे बर फिकर करत हो जी?" कथे, "ले।" अपन गलत सांप ल दे दिस। ओ सांप के नाम का हे? बासुकी नाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नानमुन नी हो दादा, गला म रथे, छोटे रथे, अब बाढ़ गे नहीं, हाँ, त ये दुनिया ल लपेट दिही, अतक बड़े। बड़ा देव साथ में हे ते नानमुन थोरे रहिगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बासुकी नांग ल दे दी, अउ रहा ते देवता मन कथे, "नानचन हे कइसे हो?" ये नानचन नहीं हे रे भैया, ये गलत हिसाब से भी बने। हाँ, अब मंदराचल ल पर्वत ल लपेटबो न त ओकर हिसाब से बाढ़ जाही। एकर नामे बासुकी नांग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जाके ओला लपटिन गा, गजब बढ़ई बाढ़िस ओ सांप। हे नी? एक परत ल कोन कहा, तीन चार परत लपेट दिन, ए धार मुड़ी बांचे हे, एक धार पूछी अउ लामे। हाँ, अब इही ल धर के तीरबो, त देवता मन बड़ा चालू। कइसे? ये मुड़ी डहन नी रहा, काबर? ये सांप ल खींचबो त ओकर जहर ह निकलही। अब निकल जाही त हमन करिया जबो, तेकर ले पूछी धार रबो न कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वार्थ हे नी देवता मन के। हाँ, त गा, महूं ओग्गर रहेंव, कनी करिया गेंव। एक घांव भुंजा गेंव गा, कार्यक्रम में गे रहेंव, खल्लारी माता सुने हो का? हव, अब माता च मोर इष्ट देवता हे। हव, ओकरे कृपा हे। हाँ, माताच मन के दरबार में ज्यादा पेलथंव मैं। वो बला डारथे, आना रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब इष्ट देवी कबे दुर्गा जी हरे मोर। हाँ, ओकरे साधन हे, कृपा हे ओकरे माता जी के, शिव जी अउ पार्वती के। अउ मोर जनम ह घलोक ओकरे से होइस कथे भई। शीतला माता म गज गहना धरिन, चौथा पना लग गे रिहिस माता पिता के। हाँ, अब बाल बच्चा नहीं रिहिस ता उही शीतला में, हाँ, मुकुट उकुट सब चढ़ाइन, जो भी अपन करिन, है नी? हाँ, अउ माता के दया होइस त मोला होइस कथे हमर दई। अब मैं थोरे जानहूँ, वो गाँव के मन बताथे। अब मैं इच्छा थोरे कइसे जानहूँ, नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे कृपा हे, आज ले नाम ल लेथन। अउ चंद्रहासिनी माता के बलावा होगे, पर साल नाथल दाई बला रही 3 दिन बर। कइसे? उसने खल्लारी माता मेर गे रहूँ कार्यक्रम। अब बगल गाँव अउ बलाइन गा रात के, चलो न गा रात के हमरो गाँव कहि देवे महाराज। ले ठीक हे रे भाई। अउ लाइन गोल होगे त पेट्रोमैक्स ल बारत रहिन, गैस वाला, वो भड़ांग ले फूट गे, पंडाल में आग धर लिस अउ झकोर दिस त महूँ भुंजा गेंव मैं। अउ भुंजाए कइसे दिखही? पूरा जल गे रिहिसे, बेहोश हो गेन। त उहाँ हॉस्पिटल में भर्ती करिन महासमुंद में। अउ महासमुंद में भर्ती करिन त वो एक झन मलहम लगाए, वो मैडम, तुमन कइसे बाँच गेव महाराज? गैस ह फूटथे तेमे त मरीच जथे कहाय। अब कइसे करबो दाई, भगवान के कृपा होगे त बाँच गे। 1 दिन किहिस, 2 दिन किहिस, 3 दिन किहिस, अउ उसने कहाते रही, थोरे सुनत रबे गा। फेर तीसरा दिन किहिस वो, तुमन कइसे बाँच गेव कथे, त हमन बाँच गेन ते तोर करेजा म धक्का परत हे वो। कइसे? अरे भगवान बचा दिस ते बाँच गेन, मरे जतेन त तोर जी जुड़ातिस। कइसे बोलते हो कथे, ते कइसे बोलथस, तमाशा करत हे। कइसे? अउ उसने कहेन तहन डॉक्टर आगे, बड़े डॉक्टर। कइसे कथे, ये इसने नर्स ल मत राख रे भइया। हैं? हव, ये जरे म नून डारे ला आहे। एक तो हम भुंजाए न, कइसे बाँच गेव कथे, एकर बोली बचन में मर जही, जियत रहिते। मत आना इनके क्वार्टर में कथे, मोला दिखउले झन दे, मोर रहत ले। कइसे? ते वो हॉस्पिटल के रहत ले नइ देखे ओला गा। हव, अब भगवान कइसे दया, वो नर्स के शादी होगे, लइका ही त ओकरे छट्ठी में ही चल दे। अउ कथा वथा त होगे, अउ कथा होगे, ओतकी जुवान आरती जुवान लइका ल धर के आइस, मैं देखेंव चिन्ह डारेंव, अरे, ये तो जरे म नून डारे वाले हरे। आइस सब लइका ल पवइस, सीधे हरे महाराज, हाँ, मोला चिन्हथव कथे, मैं मने मन में कहंव, तोला काला भुलाहूँ मैं। है नी, तोला काला भुलाहूँ। हाँ, नइ चिन्हूँ बहिनी, महासमुंद में भेंटे रहेन तेहा, अइसे कहे के ता, है नी, अब कइसे करबे, ओकरे घर गे हे त जजमान हे, उहाँ थोरे अंते तंते कबे रे भाई। है नी, होगे, होगे, अब भगवान बचा दिस। ये, अब अइसे जजमानिन बन गे, समय में कीर्तन में जाते रथन बिचारी। हाँ, देखते रही, है नी? तो ये सब बात हे, भगवान के दया होगे, तब ये बाँच गे, उही दिन ले त करिया गेंव। भुंजाए कइसे दिखही नी, महूँ एक कनी ओगर रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दया हे, जे बचा दिस, चार पांच घांव होगे मोला। हाँ, मैं नी मरंव, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृपा हे मालिक के, कथा बोलत हन तब बाँच गेन। एके घांव नी बाँचे आदमी ह, अउ चार चार घांव बाँच गेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, हाँ, आघू धारा। अइसे दू दी झन बठू का। हाँ, इधर खसक जाव, एक कनी दाई हो, टीप गद्दा म आव इधर। हाँ, एक कनी, अउ आज जाही, हाँ, काली ते में एके दू झन रहिस, तीन झन ना। हाँ, इधर, हाँ, उलट कहा था। तीने झन रहिन हे, आज भगवान के दया अइसे, हाँ, जगह नी पूरे तइसे लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो भजन करो, कथा आगे बढ़ाबो, मन आनंद हो जाए, झूम जाओ। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंथन करिन समुद्र में ना, त सबले पहिली का निकल गे? जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई भी मेहनत करो, पहिली पसीना ल ओगारेच ल लागही का। बिना कष्ट कोई चीज प्राप्त होथे? तो ये संदेश हे, कोई भी मेहनत करत हो, कोई भी प्राप्त करना हे ना, हाँ, त अमृत ह फोकट में नइ मिले ददा, ओकरो बर कष्ट भोगना पड़ही। कोई चीज ल प्राप्त करना हे, त हमन आजकल सोचथन सरल में मिल जाए, नइ मिलय, ओकर बर मेहनत करना पड़ही, लगन लगाना पड़ही। कइसे? अब भाग्य में होही त भगवान के दया होथे, बिना मेहनत के थोरे कोई चीज मिलही। ये जहर निकल गे, जहर निकलिस त देवता मन कथे, "हे भगवान, देख।" देवता मन पूछी डहर रहय, उही जहर के नाम से पूछी डहर ल तीरथे, अउ मंथन करिस तिहाँ जहर निकल गे, हलाहल। हाँ, एला बरोबर बांटबो कहिके डटत रहा। देवता एक झन कथे, "झन आ, मरी जबे, सूंघबे तेमे मर जबे, जहर हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करन? अरे, एमे तो दुनिया नष्ट हो जाही। त एक काम करो, चलो, एला विष्णु जी ल बता देथन। तो विष्णु जी ल जाके प्रणाम करिन, "त्राहि माम प्रभु।" कथे, "का बात हे जी, तुमन तो मंथन करत हो का?" अरे वाह, उहाँ तो जहर निकल गे महाराज, हलाहल जहर। त बांट डारो, तुमन तो सुनता बंधाय, बरोबर बांटबो कहिके। वाह, जहर ला कइसे बांटबो गा? ओमे प्राणे निकल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करो, कइसे? एला शिव जी ल जाके दे दू, जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी ल दे दू, वाह। त जहर ला कइसे राखही गा? अरे मोर नाव लेबे, विष्णु जी भेजे हे कहिके कबे जा। अइसे किहिस गा, जहर ला धरिन हे। हाँ, देवता दानव चले लग गे कहाँ? शंकर जी के दरबार, कैलाश पर्वत। त जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। रहा बाजा ल बंद कर, सब ल गाय लागही। ए बानी में भगवान के नाम आय तब तो बनही रे भाई। जय कैलाशी भोले बाबा। हाँ, वो इसने गाय करो तब बनथे, तब महूँ ल दम होथे। अरे मन साथ देथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करे लग गे। शिव जी तपस्या में लीन रहय, ते आंख खोल के देखथे, सब देवता दानव खड़े हे। हाँ, अरे का बात हे जी, तुमन तो मंथन करत हा, अब इहाँ कइसे आए हो? तब देवता इंद्र कहे लग गे, महाराज, मंथन करेन तेमे पहिली फल ल तोला देथन कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर कहिके नइ बताइन, पहिली फल ल तोला देथन। शिव जी कथे, देखो रे भइया, मैं उहाँ तीरे बर गे हंव ना, कहीं नइ करे हंव। अब तुमन मेहनत करो त तुही मन नइ बांट डारव गा? हाँ, हाँ, महाराज, पहिली फल ल तोला देथन। काबर? बासुकी नांग ल डोरी बनाए बर तिही दे हस। अब वो डोरी च नी रहतिस त हमन कहाँ के मंथन करतेन? त एक काम करे, पहिली फल ल ते दे देबे। त मैं का करहूँ जी, तुमन बांट डारो रे भई, मैं करमे नइ करे हंव, फल ल कइसे भोगहूँ? वाह, विष्णु जी भेजे हे गा, शिव जी ल दे दूहूँ कहिके हे, तेकरे सेती आनत हन किहिस ना, भगवान के नाम लिस नी, त शिव जी कथे, विष्णु जी दे हे? कथे, हव, लानो। भगवान दे हे त प्रसादेच ए रे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल घलो प्रसाद समझ के पीने वाला हे ना, उही अनन्य भगत हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम ल लिस हे तब तो उठाइस जहर के घड़ा पी दिस गा, त गा, हे नी? जरत सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। जहर ल पी दिस भगवान के नाम लेके। अउ राम ह तो हृदय में निवास हे ओकर, उही ल पीस जहर ल ना, त एती राम उच्चारण होथे हर सांस में। एती राम, हाँ, के नाम हे, एती विष। राम जी कहे लगे, खबरदार, ए धुकधुकी में झन उतरबे किहिस। ए छाती में नइ उतरना हे, उही कर रुक जा। विष धर राम, मतलब विश्राम, अब विश्राम मतलब रुक जाना, इही कर ढेंटू में रुक गयो। एकरे सेती जहर के सेती ओकर कंठ नीला हो, एकर सेती नीलकंठ कथे भगवान ला। प्रेम से बोल नीलकंठ भगवान की जय। कइसे? अब जहर के प्रभाव एती त नी गिस, प्राण तो बांच गे, लेकिन ऊपर डहर हा एती त गरम होथे, ताव बतात हे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों भगवान, मोर गर्मी बढ़ जात हे। अब मस्तक गरम होगे, मतलब शरीर में, हाँ, जलन होय लग गे, प्राण ह बाँच गे, लेकिन जलन होत हे। काकर? शिव जी के सर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब आराधना करे लग गे आदि शक्ति, माता के आराधना करिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, प्राण तो मोर बाँच गे, लेकिन शरीर के जलन ह कम नइ होत हे। मैं जहर ल पी गेंव दुनिया कल्याण करे बर। जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। ये दुनिया कल्याण करे बर जरूर मैं जहर ल पी देंव, लेकिन एकर ताप ह शांत नइ होत हे। कइसे करंव? प्राण ल भगवान बचा दिस, लेकिन हाँ, ये जलन ल शांत कर देते माँ। माता ल आराधना करे लग गे शिव जी। त गा, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। सुंदर माता के आराधना करे लग गे। हाँ, तो माता तारा नाम से प्रकट होइस, तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तारा माता के नाम से प्रकट होके शिव जी ल स्तनपान करवाइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माँ के दूध में कतका पावर हे तेला समझव। आजकल महतारी मन अपन लइका ल दूध नइ पियात। हाँ, स्तनपान करवाबे तेमे कतका ताकत हे। कइसे? अउ उही बात ला हमर छत्तीसगढ़ी में कथे कई झन, आज अरे असली माँ के दूध पिए हे ते कही, त कते नकली माँ के दूध पिए हे दादा? सबो त असली माँ के दूध पिए हे। कइसे? हाँ, उही त हमर खून में, हाँ, सदा दिन निरंतर चलत हे गा, उही माता के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर में, हाँ, हड्डी जो कंकाल हे ना, वो पिता के अंश हे, अउ जतका भी मांसपेशी हे ना, वो सब माता के अंश हे। अउ दोनों के, हाँ, कृपा बिना ये शरीर तैयार नइ होय। कहाँ तैयार होय? अब अतका ल हमन नइ समझेन त फेर का मतलब हे? माता पिता के तिरस्कार करथन, ओकर सेवा नइ कर सकन। ये मैं कल प्रसंग में बतात रहेंव, सबले बड़े देवी माता हे, जे जनम दे हे ते, अउ सबले बड़े देवता पिता। हाँ। अब अतका ल जे नइ समझिस ना, त फेर ओला, हाँ, कोई देवी देवता के आशीर्वाद प्राप्त नइ होय भई। अउ गुरु हे, गुरु के आशीर्वाद लेना जरूरी हे। अब ये तीनों काम ला करिस तब वो राम जी के इतिहास में नाम अमर होहे। जतका भी, हाँ, दिव्य पुरुष बनिन, जतका भी इतिहास में नाम अमर होइस ना, ओमन सब ओकरे आराधना करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब नाम अमर होय। तारा माता स्तनपान करवाइस अउ दूध ला जइसे पीस माता के शिव जी हे ना, त जहर के जलन खतम होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो कंठ में राखे प्राण ल भगवान। हाँ, तो माता के कतका बड़ अनुदान करे हमर विश्व बर, हे नी? बेटी बेटा जनम करिस, हमन तो ओकरे जनम केन। अब माता के स्तनपान करे हन, तब वो सदा हमर से रोग से, कोई प्रकार के बीमारी से लड़े के क्षमता प्रदान होथे। वो सफेद कन कथन ना, खून में रथे ते काय, वो माता के दूध तो हे वो, अउ काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो चीज ला हमन ला बिल्कुल ध्यान देना हे, पुत्र ला अपन स्तनपान ही करवाओ। हाँ, जीवन में कम से कम ओकर शरीर में रोग ला लड़े के क्षमता तो रही। कइसे? हाँ, कोई भी भाव हो, अपन भाव लेके ही। अरे पुत्र हे, अउ स्तनपान नइ करवाबे तउ, हाँ, का महतारी हे सब, बताओ न फेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज हे, शरीर खराब हो जाही, ये होही, अइसन बात नहीं हे। माता स्तनपान करवाही तो माता के, हे नी, चरित्र के बखान होही ओकर। हाँ, चरित्र बढ़ही भई। हाँ, ये रूप रंग नी, ये तो चार दिन के जिनगी, फेर उतरबेच करही। का बेटा ल दूध नी पियाबे तहन चमकते थोरे रबे रे भई। बुढ़ापा त आहीच का। कइसे? त आजकल ये चीज ला हमन अपना डारे हन। ये गलत चीज हे। कम से कम वो पुत्र चमके, तोर स्तनपान करही, तोर दूध से ओकर जीवन चमक जाही। अतका ल सोचव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर स्तनपान करवाइस, तब जहर के प्रभाव खतम हो गे। हाँ, देवता मन कथे, ये तो सूंघबे त हमला चक्कर लाग जात रहिस जी। अब ये सबो ल पी दिस ते कहीं नहीं होइस, शिव जी ल का होही, जेकर साथ में इष्ट देवता राम के निवास हे। अब माता कृपा कर दिस तब कहीं हो सकथे? नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के प्रभाव खतम हो गे। एती मंथन करत हे त अमृत निकलिस। हाँ, 14 रत्न निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब ला बांटिन, अमृत बर झगरा हो गे। देख, का मतलब, तोर सुमति ल बनाए रहे ते बिगड़ गे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत बर झगरा होइस त भगवान नारायण देवता मन ला अमृत पियाइस, ओ मन ला शराब पिया दिस, बहुत निकले 14 रत्न शराब। कई झन कहत रथे, शराब बंद हो, नहीं होय बंद, ते बंद कर पिए बर। तमाशा, झूठ मत बोल, तमाशा। कई ठन आगे, कई झन आत नारा लगात, जय श्री राम, हमन मंद ल बंद करबो कथे, अपन बनथे तहन चार ठन अउ खोल देथे। ओ सतयुग द्वापर त्रेता म बंद नहीं होइस ते अभी कलयुग में बंद होही गा? 14 रत्न में एक ठन वहू रत्न हे। हाँ, ते पीना बंद कर दे भाई, जे चीज के कीमते नहीं रही ते चलही का? कइसे? ते पीना बंद कर दे, बात खतम, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। सब नारा लगात हे, ते अपन आप ला पहिली सुधार। कइसे? जय श्री राम, मंद बंद करबो, सांझ के अपने मरत हे अजरहा। त वो ओकर बोली में, वचन में कोनो वजन हे का? त अइसन नहीं भाई, दुनिया ल धोखा मत दो। त बोलत हस तेला सफल कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 14 रत्न में एक ठन रत्न हे, हाँ, बारूनी, हे नी? हाँ, तो वो चीज ल ते बंद कर दे, हम ही नहीं पीबो त हमला का मतलब हे भैया, वो छोड़, खतम कर, ये दे। अच्छा चीज ला अपना, अब बोलत हन ते में अमल करन तब ठीक हे। हमला पीना च नहीं जी, बात खतम, तोर पैसा बाँचही, तोर परिवार सुखी रही। कइसे? सबके झंझट के मूल तो उही हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाओ। हाँ। सुंदर शंकर जी महाराज कैलाश में निवास करे हे समुद्र। हाँ, मंथन होइस त बासुकी नाग ल लानिन त छोला गे रहय गा बासुकी नाग के ओकर पूरा शरीर, काबर डोंगरी में घसरबे त बाँचही वो। हाँ, वो सांप के बकला उतर गे। कइसे करों प्रभु, ये तो हे हो गे हे पूरा, हे नी? त शिव जी कहे लगे, एक काम कर। कइसे? मैं दूध ल पियेंव त मोर जहर के प्रभाव खतम हो गे, एक काम कर, गऊ के गोरस ल में, हाँ, लेपन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गऊ माता गोरस ल लेपन करे, सबले बड़े देवी। हिंदू मन में तीन ठन अइसे देवी देवता हे जो सबो देवी देवता के पूजा सफल हो जाथे। पहिली तुलसी महारानी अउ सालिक भगवान। हर घर में तुलसी के चांवरा हे नी, अउ में सालिक भगवान के निवास हे। अउ ओकर दर्शन होगे, सुत उठ के प्रणाम कर डारे, मतलब सबो देवी देवता के दर्शन सफल हे। दूसरा गऊ माता, गऊ माता के दर्शन होगे त समझ जा जमो देवी देवता के दर्शन होगे। अउ तीसरा शिवालय, शिव जी में चल दे ना दर्शन करे बर, त सबो देवी देवता के पूजा हो जाथे। देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े देवता बने भाई, फोकट में नहीं बने हो। त गा दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला त बजाओ, हाथ ऊपर सब ला ताली बजाना। दुनिया के देवता, देवत हों नेवता, एहा मनौता। दुनिया के देवता, देवत हों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संती ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर शिव जी महाराज निवास करे कैलाश में, ब्रह्मा सृजन करता हे। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई के पेट में आई, दई के पेट में आथे का? धुन चंद्रपुर में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बाँचे, मरी जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। त हे नी? हाँ, 10 महीना में माता मन, हाँ, गर्भवती रथे, 7 महीना में सधौरी, हे नी? 8, 9, 10, बस खतम करना तमाशा ल। हाँ, उमे मत ओटबे बेटी, इधर घुच। वो तीन गोड़िया उलन जाही, आगू डहर आ। अउ खसक ना। हाँ, अइसे कर देबे त गए, ए डहर हो जाए, हमर शूटिंग बिगड़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देख के बइठबे, आए। हाँ, उठबे तभो देख के उठबे। अच्छा करे, बीच में बइठे, तोरे छापा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली केंवट मन नी जाए गा छापा धर के। हाँ, अइसने ये सोच समझ के बइठे, मुही फांसू रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, ब्रह्मा लोग लइका बनाए, जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। कइसे? अब हमर ले जादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, अब बस खतम करना। कइसे? 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। घर जात हस वो? संगवारी खोजत हे का? अइसे करबे, डोकरी दाई मन के अपन अपन फ्रेंड ल सब देखथे गा। जवनहा जवनहा संगवारी, डोकरी डोकरी संगवारी, देख ना, ओकर रही त ओकर मन नी माढ़ी, सही हे तो जवाने जवान दिखथे दाई कहिके। हाँ, ओकर संगवारी करा, सुनता बंधा हे, गुपचुप खातेन का बहिनी कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बइठ जा, ऊपर एती मुँह कर, बाद में जाबे 1 घंटा बाद। कइसे करबे, चाहा पिए के समय होगे, आन दिन पी के आय, आज घबरा जात। मोला धक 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 लागत हे बहिनी, चाहा ल पीथों त बने लागथे कहिके। ले एती मुँह कर, ये लाल लुगरा वाली ला कथे। ता मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली चुनरी हा तो, लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तो, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे, सुंदर बाल बच्चा बनाने वाला ब्रह्मा जी। हाँ, माता मन के 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे आ, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। ता, हाँ, डबल रोल वो। जांवर जी आय, हव, ये बेंजो वाला गांव में नहीं, 4 साल में आठ झन लइका हो एक झन। कमार पारा, अउ एक घाम दू झन गा, 4 साल में आठ झन। धन तो मितानिन मन जाके ऑपरेशन करवा दिस, नहीं पूरा क्रिकेट टीम आ जाए रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया तो हे। ओ दे देखे, मन सुनता बांधित दारिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही, आही, आओ, चाहा पीही, आही बिचारी मन कइसे कर। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। श्री विनोद कुमार निषाद जी बिलईगढ़ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होय। हाँ, बिलईगढ़ वाला मन आए हो, राजमहल में होना हे बिलईगढ़ में पर साल 27 को, 26 तो हो चुके हे, 27 को बिलईगढ़ में कार्यक्रम हे हमर 9 दिन के राजमहल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राज परिवार में होना हे कथा शिव पुराण के। ग्राम कांसीडीह, सुंदर राम मांझी, तुषार मांझी 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। डिम्पी पटेल और धिया पटेल दोनों बहना के ओर से 300 रुपये द्रव्य दान। हाँ, लटेसरा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। कामता प्रसाद पटेल लटेसरा, मोर सही नाम हे तइसे लागथे। अब ओकरे सही नाम हे, मोरे गलत हे रे दादा, हे नी? 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। भोले, हाँ, इलेक्ट्रॉनिक, भोले साहू गोड़म से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गिरजा शंकर यादव 201 रुपया, पुरुषोत्तम डरसेना के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पटेल पाली से धवल कुमार ओगरे के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। अब बोहनी होत हे वो, अब वही धीरे धीरे आही गा। ता जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे। अब एला बजाय करो। हाँ, बीच के मन थोड़ा कमजोर परत। हाँ, ताली ल बजाना हे भाई। ता जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा लोग लइका बनाने वाला, सृजन करने वाला, ए कैसे? अब विष्णु जी पालन करने वाला हे। जतका धन दौलत, रुपया पैसा, हाँ, जतका हे वो सब चीज प्रदान कोन करत हे? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन दोनों में विवाद होगे, काकर? ब्रह्मा अउ विष्णु जी में। देखव, मैं सृजन करता हूँ, जीव ला मैं बनात हूँ, तब मोर प्रथम होना चाहिए पूजा, तब तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी कथे ब्रह्मा जी ला, ब्रह्मा जी भले सृजन करत हस ते, लेकिन ओकर पालन पोषण करने वाला त मैं हरों। तोर जनमे दे ल का होही, खाना दाना नहीं मिलही, ओकर बबल बाँचही वो। यहाँ अब दोनों में होगे गा मतभेद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बड़े, मैं बड़े। ये विवाद ला सुनिन तब कहे लगे, हे भगवान, सृजन करता अउ पालन करता, ये दोनों, हाँ, दोनों के मन में मतभेद हे। मोर पूजा तेकर पूजा कहिके। अब बड़े देव कोन हे ददा? त सप्त ऋषि मन चले लगे कहाँ? भगवान भोलेनाथ करा, मालिक, तिही दया कर देते, दोनों देवता मतभेद होगे। ये सृजन करता हे अउ ये पालन करता हे, अउ कते ल हमन इष्ट मानन बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी ला आराधना करिन, हर हर महादेव। साधु मन आए रहय गा शंकर जी के दरबार, निवारण ला कर देते महाराज। ये मन तो दोनों मतभेद होगे हे, विष्णु जी अउ शंकर जी में, ये ब्रह्मा जी में। तिही जाते प्रभु कृपा करते, अइसे कि शिव जी कथे, ले ठीक हे, ले मैं, हाँ, जाहूँ, अब ये समस्या के निवारण कर दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा अउ विष्णु दोनों झन के मन में मतभेद हे, दोनों खड़े रहय ना, उही बीच में, हाँ, ज्योतिर्लिंग में प्रकट होगे अग्नि बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाढ़े लगे सन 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 बाढ़त हे, हाँ, आँच में चरचराए लगे गा ब्रह्मा जी विष्णु जी ला। ये का चीज हे भाई? तब तो सप्त ऋषि मन कथे, तुमन तो कहत रहेव महाराज ते बड़े त मैं बड़े, अब ये बाढ़त ते ल जानथो? नी जानन भाई का चीज हे। त एक काम करो, जेकर सर के पता लगा दिही अउ एक झन चरण के पता लगा दिही, जोन भी पता लगा कही उही ल हम प्रथम पूजनीय देवता बनाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़े देवता हे ये। तब ब्रह्मा कथे, मैं सर तरफ जात हूँ। काबर? ये उद्दे बाढ़त हे ती कर होही किहिस होही। विष्णु जी ल कथे, ते तरी डहर जा। विष्णु जी तरी डहर चल दिस, हे नी? तब वो चरण के पता नहीं लगा सकिस हो। हाँ, कहाँ तक कई योजन चल दिस, विष्णु जी कथे, हाँ, ये पता नहीं लग सकय। वापस आगे, सप्त ऋषि मन कथे, का चीज हे? कथे, हम पता च नहीं लगा सकेन महाराज, वो तो जतकी दूर जाबे ओतकी उसने दिखथे, कहाँ ले एकर उपजे हे अउ कहाँ एकर समापन हे ते पता नहीं लगत हे। ब्रह्मा चले लग गे, एकरो कई योजन चल दिस, कई योजन गिस तब वो हा ब्रह्मा चार, हे नी, चार अउ ऊपर में पांच, ये पांच मुड़ी रहिस ओकर। ब्रह्मा कथे मोला, हाँ, हे नी, प्रथम पूजनीय देवता बनना हे, तब कैसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दिमाग लगइस ओ ह, काबर? हाँ, भले पता लगाए नहीं सको, लेकिन एको झन गवाही बना लेथे। अब गवाही के महत्व हे, हे नी? त केकती फूल ला गवाही बना डारिस। अरे केकती फूल, कथे, काय महाराज? मैं तोर सृजन करे हूँ, अब मैं तोला बनाए हूँ। हाँ प्रभु, त आज मोर पक्ष म तोला गवाही देना हे। कैसे? मैं सर ला पता लगा के आत हूँ कहूँ, त हव कबे, मैं ओकर मुड़ी माढ़े रहेंव कहि कबे, अउ इही फूल ला लाने हे महाराज, ये सबूत, मैं सबूत हूँ कहि कबे। कथे, का होही प्रभु, ते कहत हस ते कहि दूँ। ये ब्रह्मा वापस आ गे, न वहू नहीं पता लगा हे, न विष्णु जी घलोक पता नहीं लगा हे। विष्णु जी अइस अउ सत्य ल बखान करिस गा कि मैं पता लगा नहीं सकेंव भाई चरण के। अब ब्रह्मा आधा दूर ले आके कहि दिस कि मैं ओकर सर ल पता लगा के आएंव। हाँ, अब ये दे सबूत में केकती फूल हे, केकती फूल ल पूछिन, कैसे जी? अइसे कथे, हाँ महाराज, ओकर सर में मैं माढ़े रहेंव। कैसे? अब ओला लानत हे कि झूठ बोलिस नहीं, वो तो शिवलिंग ददा शंकर जी प्रकट होगे, शिव जी महाराज क्रोध में। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, गला म सांप हे। इति देख ना, सांप निकले। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ सांप रहत हे, हाँ, खड़े हे गला म गा। शिव जी क्रोध हो गे, अरे विधाता हो, झूठ बोलत हस, हे नी? ते सर ला पता नहीं लगाए हो, पता लगा दूं कहे। अइसे कि भगवान अपन चिनी अंगरी के नख ला टोरिस हो। हाँ, अउ नाखून ला टोरिस अउ फेंक दिस गा। जइसे फेंकिस हे, ब्रह्मा के ओकर पांचवा मस्तक रहय ते कट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कटिस ते 14 किलोमीटर ले ढुलिस। कइसे? अउ गर्दन कटे हे त लहू फेंकबे करही का? अउ 14 किलोमीटर ले लहू फेंकिस ना, उही कर्मनाशा नदी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे वो नदी पानी ल पीही, छीही त ओकर कर्म नाश हो जाही। त कते जाही दादा पानी पिए बर? श्रापित कर्मनाशा नदी। अब मुंडी परे हे, घुसिया गे। हाँ, शिव जी केकती फूल ल कथे, अरे, ते पुष्प होके मोर मस्तक में चढ़े के योग्य रहे। अब आज ते झूठ के सहारा दे, जा, मेरा श्राप हे, आज से मोर पूजा में ते उपयोग नहीं होस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानचन झूठ बोलबे तेमे कतका बड़ श्राप मिलथे। आदमी आजकल झूठ ला तो पूरा खदान बना डारे, हर शब्द म झूठ बोल दिही। त भगवान कसम या कहि देथे। भगवान ल घलोक समेट देथे ओमे। अरे कम से कम ते बेईमान हस, ते हस, भगवान ल त मत, अइ नहीं समेट ददा। आजकल कसम पारे बर घलोक बड़ विचित्र हे आदमी। ये चीज ला छोड़व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में सद्भावना राखव भाई, सत्य प्रतीक अउ सत्य म रथे। दुख तो जरूर होही, कष्ट जरूर होही, लेकिन ओकर निवारण होही। अउ झूठ बोलबे ओतका जुवार तो तोला सुख मिल जाही, लेकिन वो दुख में बदलत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो झूठ के सहारा च नहीं लेना हे, झूठ के सहारा ले त अधर में फंस गे, गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकती फूल ल कथे ते मोर, हाँ, मस्तक में चढ़े रहे, हइ नी? हाँ, चढ़े के योग्य बनाए भगवान, पुष्प ल काबर बनाए, हइ नी? सज्जन, गुरु, माता पिता, भगवान के ओकर चरण में अर्पण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अधर्मी आदमी हे, हाँ, पापी हे, तेकर सर में थोड़े चघत हे रे भाई, वो सत्य के प्रतीक हे वो, जेकर, हइ नी, गला म हार आगे, हइ नी, हाँ, चरण कमल में पुष्प वर्षा होत हे, मतलब समझ जा तोर आचरण बने, अउ आचरण बने हे तेकरे पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब आज ते झूठ के सहारा ले दे, जा, मेरा श्राप हे, आज से ते मोर पूजा में उपयोगे मत होबे। ये श्राप दे दिस केकती फूल ला, केकती फूल कथे, एकर सर में महूं रम जांव, मर, झूठ के सहारा लेबे त मरबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के गर्दन कट गे, 14 किलोमीटर ले लहू बोहिस अउ ढुलत गिस ग मुंडी ह। हाँ, जा, मेरा श्राप हे, कर्मनाशा नदी होही। आज ले ये पानी कोनो छीए नहीं, अउ जे छीही ओकर कर्म के नाश हो जाही। पशु पक्षी मन घलोक नहीं पिए गा पानी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, देख तो मैं नानचन, हाँ, झूठ बोले त शिव जी मोर गर्दन ला काट दिस, विधाता हों मैं, लेकिन ऊपर के सर कट गे, त मोला दुनिया का समझही? शरण में गिर गे शिव जी के ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ के शरण में गिरे हे, त्राहि माम प्रभु, मोर से गलती हो गे, मैं झूठ बोल डारेंव। हाँ, कहे लगे ब्रह्मा, ते विधाता, ते सृजनकर्ता, अउ तिही बनाथस, अउ तिही झूठ बोलबे, त सब जीव का होही? सब जीव ला सचरा ते करत हस, अउ झूठ बोलबे तब वो दुनिया का समझही? देवता हो त देवता असन करम करा। शिव जी गलती स्वीकार करिस ब्रह्मा शिव जी करा, प्रभु मोर से गलती हो गे, अब ये खून बहा हे तेला तो ते श्राप दे दे, कर्मनाशा नदी बन गे, लेकिन ये मुंडी कटे हे ना तेकर उद्धार कर देते प्रभु। जे देखही ते मोला गलत समझही, त ये मुंडी कटे हे तेकर उद्धार कर दे। हाँ, शिव जी कथे, जा मेरा आशीर्वाद हे, आज से, हाँ, ब्रह्मा के मुंडी कटे हे ना, ये बरगद के पेड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ होही कि इसका बरगद, हाँ, ब्रह्म के निवास होही आज ले। अइसे कही वो मुंडी कटे रहा ते बर के पेड़ बन गे, बड़े जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बट वृक्ष हो गे। अब बट वृक्ष बने त ब्रह्मा अउ इच्छा करिस, प्रभु, ये जानत हे दुनिया चरित्र ल पढ़ही, सुनही, कथा भागवत में पंडित देवता मन बताही। अउ मुंडी काट के बर रूख बने हे कही, कही ना, पेड़ बन गे हूं तभो ले मोर छइहां म कोनो नहीं आही। त एक काम करते, सबले पहिली त ये छइहां म तिही बइठ जाते प्रभु, अउ ते बइठ जाते त हम सबो बइठही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आनंद हो गे, ले आज ले बर के रूख में मोर निवास रही कहिके, वो उही बट वृक्ष खाल्हे म शंकर जी बइठ गे। एकरे सेती शिव जी के नाम बटकेश्वर नाथ हो गे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। छइहां म शिव जी बइठ गे अउ शिव जी बइठिस तब सब जीव के निवास होथे उहां। त गा, बर पीपर कस मोला छइहां, बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव जुड़ा लेतिन राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेतिन राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बर के वृक्ष बन गे ब्रह्मा जी, अउ ओकरे खाल्हे म बइठ गे शंकर जी महाराज, एकरे सेती ओला बटकेश्वर नाथ कथे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। ए शिव जी कृपा होगे, समय बीते लग गे, ब्रह्मा, हाँ, विष्णु शरण में आगे, प्रभु, हमन मतभेद हो गे रिहिसे, आपे बड़ा देव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देव आपे हरो, जे हम ओकर चरण के पता लगाए नइ सकेन ना, ब्रह्मा जी ओकर सर के पता लगाए नइ सके। तीन लोक 14 भुवन में शिव जी के पूजा होथे। हाँ, तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाग लोक में शिव जी के चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा, देव लोक में शिव जी के, हाँ, सर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में समा हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। प्रेम से बोल बड़ा देव महाराज की जय। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव। हाँ, अभी आहते मान कहा। हाँ, सब ला ताली बजा, हाजिरी देवाय ल लागथे दाई हो, है नी? सब ला ताली बजाना हे, अभी आहत हूँ मन। ता आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाओ। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाओ। हो मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाओ। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाओ। आरती से शुभ हो, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। हो आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो सबले बड़े देवता भोलेनाथ महाराज, उही ला, हाँ, बड़े देव बनाइन। महा मतलब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़ी में बड़ा देव कहि देथन। हाँ, बड़ा देव। हाँ, महा मतलब बड़े, सबो ल महा नइ कहा, महामहिम राष्ट्रपति ल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ प्रधानमंत्री ल कहि देबे का महामहिम कहि नी, जे बड़े पद हे नी, सबले बड़े हे। हाँ, अउ दुनिया में तीन पति होथे, तीन पति। हाँ, एक झन राष्ट्रपति, हाँ, जे सरकारी काम आगे कहीं नहीं होथे त राष्ट्रपति कर चल दे, वो काम होना पड़ी। कइसे? दूसरा हे नी, तोर पर्सनल पति, सबके हावे का वो पर्सनल पति, सुकुरदुम हो जथो, कहीं नावा बात हे कहे सही। ता ऐंठी खिनवा हे नी, हाँ, ऐंठी लानबे, खिनवा लानबे, फूली लानबे, हाँ, जतका भी मेकअप के सामान हे तेला लानबे, कपड़ा लत्ता सब ला तो मन लानथे, लानथे नी, पर्सनल पति। ये दे गृहस्थ जीवन के बात। सरकारी काम आगे त राष्ट्रपति, अउ दोनों से काम नहीं बनिस ना, तब जगतपति कर चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगतपति, ये दोनों काम ला नहीं बना सकिन, तो वो जगतपति बना दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ता देवकी, है नी, परमानंदम कृष्णम वंदे जगत गुरु। भगवान, है नी, उही जगतपति हे। अब जगतपति कर चल देबे ना, त राष्ट्रपति ल वो बोल सकथे, तोर पर्सनल पति ल बोल सकथे, ओकर कर फोन चल दिस नी, त अउ दूसरा ल बोले के जरूरत नहीं। हाँ, अउ हमन तो डायरेक्ट ओकरे वाला हन बाबा, हमला राष्ट्रपति से मतलब नहीं हे, पर्सनल पति अउ कोन ला कबो हमन? अउ जगतपति, है नी? जगते पति निवेदन कर दे, तोर काम फेल होबेच नहीं करे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जीवन में भरोसा राखना हे तो ओकरे से भरोसा राखव। अउ दूसरा मन हा सब धोखा दे दिही, लेकिन जगतपति हा कोनो जाने नहीं तोर काम बन जाही। अब एक बात अउ बतात हंव, अपन मन में संकल्प हे तेला भगवान से आराधना। हाँ, नहीं होइस काम हे ना, त समझ जाए मोर लायक नहीं। अउ काम हो गे, मतलब समझ जाओ ओकर कृपा हो गे। अतका सूत्र ल जे अपना लिस, त ओकर जीवन सुखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं पढ़त रहेंव त पुलिस वाला बनहूँ कहिके सोचों मैं। पुलिस वाला, हाँ, अब मैं समझथंव पुलिस वाला काबर नहीं बने भगवान हमर। ता, इन काली आ रहिन बिचारा मन, ए, इधर बैठो, यहाँ बैठो, वो काला सुनही हो। वो तो मैसेज मन ल बैठे रहिन भुला गे। मैं कहे, मैं बहुत कम सोचे रहेंव मैं। भगवान ओला टार दिस, अउ यहाँ दे म बैठार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बतात रहेंव का मैं हा कि राष्ट्रपति भी आही ना, त ये गद्दी ओकर लायक नहीं हे भाई। हाँ, ये गद्दी बर साधन हो त चुनाव करके वो गद्दी ल पा जाबे, लेकिन ये गद्दी में चुनाव उनाव नहीं होय। तोर कृपा होही भगवान के तोर ऊपर, अउ योग्य रबे तब बैठबे, अउ इहाँ बैठ के तमाशा करबे, नहीं त नहीं बाँचा। एमे हारे वाला बात नहीं हे, सीधा खा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े गद्दी में रहिन तेकर विनाश हो गे, काबर? गलत करबे त बाँचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गलत के साथ नहीं देना। हाँ, व्यास गद्दी कथे, अउ व्यास गद्दी में मतलब अपन सत्यता ल अपनाए रह। हाँ, सब चीज ला सहिबे, सब चीज के त्याग होही, भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, तब ये गद्दी प्राप्त होथे रे भैया। हाँ, अउ हमन ला उसने उसने गुरु मिलिस। मैं कल पहिली बतात रहेंव, भले कम उम्र होइस, लेकिन बड़े बड़े संत के सानिध्य मिलिस। पवन दीवान जी, हाँ, जे कवि रिहिस, संत रिहिस हे, अउ ओकर असन आज तक मैं भगवती च नहीं देखे हंव। काबर? वो तो बिना पेटी ढोलक के बोले। अउ का बोलतिस तेकर कोई ठिकाना नहीं। हाँ, अइसे रिहिस, अउ कई भाषा के जानकार रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पाँव परन हमन ना त खुशी रे कहिके नहीं कहा। एक दिन मैं कीर्तन बोलत रहेंव, आगे गा, ओ दारी जेल मंत्री रिहिस, दीवान जी हे, पवन दीवान, संत कवि पवन दीवान जी। हाँ, जेल मंत्री रिहिस, अउ भोपाल जाना रहय, आके बैठिस, तब मैं बजात रहेंव, गात रहेंव, अउ वही तहन उठ गेंव, तहन मोला कथे, तब मोर में नहीं बजास रे, तुहिच मन बजहू कथे। अब ले गुरुजी के मैं नहीं जानत रहेंव। अउ गइस गा, चिल्लई ते पेटी के रीड ह नहीं पूरे। अउ रीडे नहीं हे त काला बजाबे, मैं उठ गेंव। कइसे उठस रे कथे, वो पेटी च तोर लायक नहीं हे गुरुजी। काबर, वो तो रीडे नहीं हे, काला बहूँ। एकरे सेती वो बिना पेटी ढोलक के गाय बजाय हो। हाँ, ओकर आशीर्वाद हो, कोनो ल खुशी रे नहीं कहा। संत मन बतइन, वो तो पाँव परबे खुशी रे नहीं कहा जी, किस मैं केहेंव ओला खुशी रे कहूँ तभे टरहूँ केहेंव। अउ जाके पाँव परेंव, कहींच नहीं किहिस त खुशी रे नहीं कहा गा, केहेंव तब पीठ ल मारिस अउ भदाक ले जा, जा खुशी रह कहे। आज ओकरे आशीर्वाद दे दे जगह में बैठे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े संत वाला देखों त महूँ सोचों, इसने महूँ बोलतेंव का? आज वो इच्छा ल पूर्ण करिस नी, वो संकल्प ल मन में राखे रह, अउ भगवान से याचना कर, ओला पूरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज बड़े बड़े नेता मन, बड़े बड़े, अभी राज्यपाल बला रिहिस मोला दिवाली मिलन, रेमंड डेका, आइए आइए कथे। हाँ, आप ही हो कामता प्रसाद कथे, मैं ही हरों बाबा, वो डुप्लीकेट तो नहीं। अउ ओकर मैडम आ गे, असम ले आए हे ओमन, असम ले। आप ही हो कथे, मैं आपके बड़ा फैन हूँ, अब मैं आपकी कथा सुनती हूँ कथे। हम फोटो खिंचा के। त गा राज्यपाल के ओकर पत्नी ला भी 26 जनवरी बर फेर नेवता दे हे, आप ला आना हे भाई 26 जनवरी मिलन में कथे। ठीक हे भाई, अब भगवान के कृपा हे त बड़े बड़े से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त मालिक के दया हे, एकर साथ में रबे ना, तोर साथ में वो हे, त भाई दुनिया ला आना पड़ही ये बात। ते अपन मन में सत्यता ल धारण कर, सत भक्ति रहय, वैराग रहय, त्याग रहय, तहन आना पड़ही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी कर रहिस नी भगवान, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। पड़ही रे भाई, कहाँ खोजबो ओला? हाँ, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अरे भगवान के कृपा होही, ते भगवान कोन जनी का भेष में तोला दर्शन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संवत वहाँ बघवा म बइठ के ही कबे त नइ आय दादा। संकट के समय में जे खड़े होगे, अरे वही तो भगवान के पार्षद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला अनुभव करना पड़ही, कलयुग हे, है नी? अउ कलयुग में कोई प्रकार के संकट होथे, सहायता में खड़े होगे, मतलब समझ जा, कृपा कर दिस भगवान। ये भाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे संत के रूप में हो, कोई पंडित देवता के रूप में हो, माता पिता के रूप में हो, चाहे भाई बंध के रूप में हो, कोन जनी का नाता से भगवान तोर कर खड़े हो जही, अउ वो संकट ल तोर टार दिही, मतलब समझ जा, है नी? भगवान की कृपा है हमर ऊपर, तब तो ये संकट टलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज निवास करे कैलाश में, एती अयोध्यापुरी में सगर राजा राज करत हे, राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सगर के दो झन रानी, एक के नाम, हाँ, सत्यवती अउ एक के नाम, हाँ, केसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसनी, हाँ, समय बितात हे, दू झन सउत हे ओमा, लेकिन बाल बच्चा नइ हे। राजा सगर के दोनों सेवा करत हे, अउ डेरोठी म दिया बरइया नइ हे, त ओ धन ह कोनो काम के? वो करोड़ों के संपत्ति हे, अउ वो बाल बच्चा नइ हे, तब बेकार हे नी धन ह। सबले बड़े धन का हे गृहस्थ जीवन में? गुलूबंद ह? हार ह? माता मन बर सबले बड़े धन का हे? पुत्र परिवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे बेटी हो, चाहे बेटा हो, वो माता कोख में आ गे ना, त समझ जाओ, ओला सबले बड़े धन मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त बाल बच्चा नइ हे, दोनों रानी रोवत हे। हाँ, त रोत रहय त केसनी, हाँ, के मन आनंद रहय गा। हाँ, प्रभु, मैं कृपा कर देते त मोरो कोख में बाल बच्चा आ जतिस कहिके भगवान के सानिध्य म जीवन बितात। अउ ओकर सउत रहय ते हा, हाँ, थोड़ा ऐबी रहय, ऐबी। कई झन मन ऐबी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भगवान के पूजा पाठ जाने, न पति के सम्मान करे, न कोई प्रकार की इज्जत नइ करे। हव, अब आजकल उसने हो गे हे, ये जब ले मोबाइल आ हे तब ले हमर गृहस्थ जीवन में फरक परत हे। पति अउ पत्नी में प्रेम नइ हे, भाई बहिनी में बात नइ होय, परिवार में सुमति नइ हे। काबर? वो तो झंझट ल धरे हन हमन। मोबाइल, जब ले मोबाइल आ हे, सब गड़बड़ हो गे। जब ले टीवी आइस हे, सब डोकरी मन बिगड़ गे। डोकरी माता मन, वो टीवी देखत हे, डोकरा बबा कहत हे, "चल न वो भात देबे," कथे, "रह न, एक भाग बाँचे हे, काय हे, साथिया साथ निभाना," कथे। हतर दुख ही, वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही, कथे। डोकरी बिगड़ गे नी। अब जब ले मोबाइल आ हे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, अउ मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार दे ना।" या, वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे घर, ओकरे घर, ओकरे दार वाल, है नी? त समय में फोन करो, मैं नइ कहत फोन मत करो कहिके, फोन में अतका मन घुस गेन, त अपन निजी जीवन ल बिगाड़ डारेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो डहर ले पहिली, अब पति मन आय, ददा मन आय ना, त माता मन मुंह ढांके, मुंह ढांके अइसे। हाँ, अब मुंह ल ढांकतिस, अब एक लोटा पानी देतिस, "ले न गोड़ हाथ धो ले, ले, मैं चाय बनात हों।" "मत बनावो, गर्मी हे, पानी दे।" कइसे? वो कोई भी टेंशन रहतिस ते ओला शांत हो जातिस। अउ अभी पानी वानी थोरे देथे, वो तो मोबाइल में भिड़े। वो घर वाला सुसवाहा आके बइठे हे टीवी करा, ओला पानी दे न चाय दे। हाँ, भोजन बनात हे त पानी नइ दे, भोजन पाय बर उच कर ले मैसेज कर देथे, "खाना खाओगे क्या जी?" कहि। त तोला मैसेज करे बर लाने हे, पानी दे बर लाने हे, कथे। वो नी खवइया घलो के चल न एको कौरा खा लूं कबे तो खाही, अब मैसेज करबे त खवइया ह नी खाय। "खाना खाओगे जी?" कहि, कहि, तो आहे त पानी नी पूछे, तोर भात खाही वा। गुस्सिया जथे तो कथे, "नहीं खाऊंगा।" तहन ये फेर मैसेज करत हे, "मैं खा के सो रही हूँ।" "हाँ, सूत जा, मर जा।" टेंशन हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर वाला एती मुंह करे हे, घर वाली एती मुंह करे हे, वो अपन संगवारी कर फोन करत हे, अपन संगवारी कर फोन करत हे। अउ दू दिन उसने चलिस, तहन दे दनादन दोय दोय भका भक, तलाक हो गे, अउ का हे? कइसे? ये चलत हे भाई, तब परिवार में सुमति ल बना के रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अउ बहिनी में प्रेम नइ हे, महतारी अउ बेटी में प्रेम नइ हे। पहिली तीजा पोरा आ जाय, माता मन नी, हाँ, त महतारी मन रो डारे, "अब्बड़ दिन में देखे हों बेटी तोला रे।" "अब्बड़ का रोथस माँ, अभी तो एक हफ्ता रहूं, रोत काबर हस?" अउ जाय ना अपन ससुरार त बेटी रोय, "कोन जनी माँ, अब कब आहूं ते?" "ले न बेटी, हाँ, अभी रहे हे त मैं आहूं जाहूं नहीं हे।" एक दूसरे ला, हाँ, दुख सुख के साथी बने आप। दई मर जाही तभो नी रोय बेटी। काबर? वो तो फोन में बात करत हे। मैं अभी बात करे हूँ बहिनी, अउ गए। प्रेम ह खतम हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात समझ आत हे नी? तो अतका भी मत घुस जाव मोबाइल में, जेमे जीवन ह नष्ट हो जाय। परिवार संग बात करे के समय नी मिलिस, लइका अपन फोन धरे हे, दई अपन फोन धरे हे, ददा अपन फोन धरे हे, त काकरो से कोई मतलब नहीं हे, त वो तो पशु त होगे फेर। कोई गृहस्थ जीवन के सूत्र बनत हे? नी बनत हे। तो कम से कम समय में उपयोग करव। हाँ, फोन मत करो कहिके नी कहत हों गा, वो कंपनी वाला मन मोर कर आ जाही। ते त हमर पूरा गड़बड़ कर देगा कही। फोन उपयोग हे, जरूरी हे, लेकिन समय में ओला फोन करो उपयोग। गृहस्थ जीवन में हे तब तो कम से कम परिवार पुत्र सन रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज ला अपनाना, हमेशा ओमे जुटे मत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे केसनी, तब कहे लगे, प्रभु, एको झन तो कोख में बाल बच्चा नहीं आत हे। ये अयोध्यापुरी में दियोठी में दिया बरइया नहीं हे, कइसे करबो? कथे, फिकर मत कर रानी, काली हमन विश्वनाथ शिव जी के दर्शन करे ल जाबो कांसीपुरी, अउ उहेंचे जल चढ़ाबो, अउ दया हो जाही, भगवान दे दिही। कथे, ले ठीक हे महाराज। स्नान ध्यान करिन, सुबह तैयार हो गे, अउ तैयार होन, ये मन कांसी जात हे किहिस तहान, ओकर सउत ह घलोक तैयार हो गे। ओकर मन में भक्ति नहीं हे, लेकिन हिजगा म जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिजगा म चले लग गे। हाँ, हमू जाबो, तिही छ थोरे जाबो। अब चल ना वो, वो तो अच्छा बात हे। दोनों रानी चलो मोर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों रानी चले लग गे राजा सगर के साथ में। कामे जाबो? हाँ, रथ में? हाँ, हाँ। हाथी में? नहीं। घोड़ा में? हाँ, हाँ। त कइसे? पद यात्रा, पैदल। अयोध्यापुरी ले हमला कांसीपुरी पद यात्रा करना हे। हाँ, बोल बम जाए लग गे रानी राजा मन। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। अइसे हाथ ऊपर, ई करनी। एको कनी भगवान बर बने टांगा वो, सब ला हाथ टांगना हे जोरदार, मन आनंद हो जाए। अउ जे नी टांगे नहीं, तेला भक ले देवल। जाव हाथ हर गुपचुप खा के आबे कही। भजने के नी करबे त काबर रबे? वो चुपे रथे, मोला देखे ल नी भाय, मैं बता देत। ता, तुमन इती आ जाते हो का? ये छेंकाथे का, ये कैमरा वाला हे? हाँ, तो कैमरा वाला ल देखे ल थोरे, यहाँ जगह हे करा। वो दू तीन झन मन उठ जावे, इती आओ दाई। हाँ, ये खड़े च रही, ये नी टरे। ये शिवरी नारायण ले आहे, घेखर आदमी हे। ता ओकर कामे उठ कर अइसे अइसे करही हो। हाँ, तो एती आ जाओ कथे। अई, ये कैमरा वाला के हम दाढ़ी के ला देखत रबो का दई कही। ओमन ला टेंशन हो गे, मैं समझ गेंव तुंहर टेंशन ला। आगू में आ जावे, हर जगह हे दाई, ये देख कैमरा करा। इती आ जा कथों वो। हाँ, आ। कोनो कहीं नहीं कहा, आ जा। अई, ओमन ला बलात हे दई, हमन ला कहीं नहीं किहिस कही। कई झन सोचत हो, त ओला टेंशन हे, तब बलात हों भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ। अंदर इती आबे ते दाढ़ी साफ करवा के आबे, आई। ओमन ला टेंशन हो जा। एक जगह कथा म गे रहेंव, कथा म गे रहेंव, गाँव 3 दिन रहय कथा, अउ 3 दिन गे रहेंव त कथा चलत रहय। रोज कथा चले तो डोकरी माता रो दे, आगू म बइठे रहय ते ह रोय। मैं तीसरा दिन केहेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, मैं कथा शुरू करेंव त रोज रोय हे कोई न कोई प्रसंग में। वो डोकरी माता कथे, ए गा कथा वाला, कथे, काय? मैं तोर कथा वथा सुन के नी रोहूं, त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस, अउ ओकर दाढ़ी तोरे असन रिहिस। मैं अइसे अइसे करथंव ते मोला बोकरा के सुरता आथे। मैं केहेंव, हत तोर दुख ही तोर जनम अकारथ जाय। ते कथा सुने ला आय, ते काकरो दाढ़ी देखे ला आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इहाँ कई किसम के श्रोता हे, कई झन संगीत सुने ला आहे, कई झन कॉमेडी ला सुनत हे, कई झन कथा सुनत हे, अउ सबो लेके चलबे तब चलबे दुनिया में। कइसे? अब गा सीताराम कबे नहीं, तोर सीताराम हो जाय। हव, आजकल बड़ विचित्र हे, सब चीज ला लेके चलना पड़थे, जवनहा बर जवनहा, अधेड़ उम्र बर अधेड़, बुढ़ापा बर बुढ़ापा, अउ सबो लेके चलबे तब दुनिया में ते चलबे ददा, नी तोर चलन बंद हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव रथे, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन कथा आगे बढ़ाबो। शिव जी दरबार जात हे सगर राजा मन। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगे। एला बोले लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। कइसे बनही? एला उलावे ला बजाओ। सब ला ताली बजाना हे, बोलना हे। तहु मन बल करोगे, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कही। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, के बात हे, शिव जी के दरबार कांसीपुरी पहुंचे लग गे। अउ कांसीपुरी बसे का में हे? शिव जी बसा हे ओला त्रिशूल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो कांसीपुरी बढ़िया बन गे, लेकिन पहिली गली गली, हमन जो समय में गेन दर्शन करे बर, त नान नान गली, वो दू झन बने मोट मोट रेंगते सटक जाते, अइसे सकरा गली रहिस। अब वो कृपा होगे सरकार के तो बढ़िया गली बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें कहाँचो शिवलिंग में गे हों ना तो कृपा करे भोलेनाथ महाराज हा, बिल्कुल ये माथा टेके हे वो शिवलिंग में। हाँ, ते कांसी में जा ना, वहाँ पुलिस लगे रथे। पानी रुकोय ल जाबे, आधा पानी रुकोय रबे, सट ले तीर दिही वाला। चल, चल, पानी बाँचे कर, घर में रुकोबे जा। इहाँ कई झन हे ते रुकोतेच रबे। अइसे कहे। त अब मोला तो विश्वनाथ मंदिर गे नहीं रहेंव, वो कतको पइसा दे दिस गा। शंकर जी, रेलगाड़ी में गेन गा। अब जइसे उतरे हन, हाँ, प्लेटफार्म में त आघूच में हनुमान जी के मंदिर हे। कांसी जहू तब देखहू, हे ना, पीपर के वृक्ष हे अउ हनुमान जी के मंदिर। अब अइसने समय में उतरेन हमन, आरतीच के समय में। जइसे उतरे हन, प्लेटफार्म में कदम राखेन, वो आरती घंटी बाजे लग गे। हमर बोझा बीड़ा उही कर गिस। चलो, हनुमान जी के आरती होत। अउ गे हन, मढ़ाए हन, हाँ, अउ आरती होइस हे हनुमान जी के। अउ जइसे पुजारी आरती धर के निकलिस, ते देख डारिस गा, चोवा चंदा ल। कहाँ से आए हो? कथे, छत्तीसगढ़ से आए हन महाराज। भजन कीर्तन जानते हो? लान ना, हमर तो ठेका हे वो हके। अब बाजा पेटी निकाल दिन गा, अब गे रहन दू तीन झन, अब शुरू करेन, त हमर छत्तीसगढ़ के मन तो ज्यादा गे रहन, सब बोल बम वाला मन। बाहर से बहुत कम आथे, छत्तीसगढ़ में अतका भक्ति हे, चाहे माता के सेवा करे ल जाव, चाहे पिताजी के सेवा करे ल जाव, बोल बम जा, चाहे नवरात्रि जा, छत्तीसगढ़ में जतका भक्ति हे ना, अउ दूसरा प्रांत में मैं नहीं देखे हूँ। मैं उड़ीसा में घलोक चल दे हूँ कथा बोले ला, महाराष्ट्र में भी गए हूँ, लेकिन जतका हमर छत्तीसगढ़ में राम कथा होथे, शिव पुराण होथे, भागवत कथा होथे, जतका त्योहार हमन हर्ष उल्लास से मनाथन ना, दूसरा प्रदेश में नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े बड़े विद्वान मन इहिचे आके तरत हे, मैं बता देत हूँ। हाँ, ते बाहर जा ना, वहाँ अतका, हाँ, नहीं देखे सकत हे। वो अपन आप से मतलब हे वो लोग, काकरो से कोई मतलब नहीं। ता कथा शंकराचार्य बोले हे भाई, जब तक हम राम कथा बोलत हन अउ छत्तीसगढ़ में हम आके राम कथा नहीं बोलबो ना, तब तक हमर राम कथा सफल नहीं। काबर? भक्ति तो ऊंचे हे गा, कौशल्या कोन हे? वही तो भक्ति हे। अउ भक्ति के गोद में माता कौशल्या के गर्भ में जन्म ले हे राम जी। जब तक राम कथा बोलैया मन हमर छत्तीसगढ़ नहीं आही, तब तक ओकर राम कथा सफल नहीं हे, पूर्ण नहीं हे, कहना हे शंकराचार्य के बानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अपन आप ला गर्व महसूस करथों कि इही धरती में हम जन्म लेन अउ इहिचे हमला 12 महीना कथा बोले के अवसर प्राप्त होत। वो शंकराचार्य ल धन्यवाद हे जो ओतका बड़ डिग्री दे दिस हमर छत्तीसगढ़ ला। शंकराचार्य मतलब शिव जी, हे नी? वेद पुराण के सबके ज्ञाता हे, फालतू में जगत गुरु नहीं बने हे, हर चीज के ओला ज्ञान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत भविष्य वर्तमान सब ला जानने वाला हे भाई, तब वो जगत गुरु बने, नान मुन्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आप मन सब जतका बैठे हो, ते मन भक्ति का अवतार, ज्ञान वैराग्य का अवतार पिताजी मन। कैसे? हाँ, भक्ति, ज्ञान, वैराग, त्याग, ये सबो चीज हमर छत्तीसगढ़ में हे। तब 12 महीना कोई ना कोई, हाँ, पर्व में पूजा पाठ चलत हे, रोज पूजा गा, पर्व के बाते अलग हे। कम उपास हे गा, ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, दाई मन के, का वह बेटा उपास। ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहा, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल मरा देते या। तब उदहन नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कत्ते हो कथे रे लुगरा चमराए ला कही। कम लुगरा मरई चलिस हे। कैसे? भांची उपास, भांचा उपास। अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा। रथो नी? तीजा वो। अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। लुगरा ल कैसे मोटरा के नानथो? तीजा उपास। हाँ, सब तीजा उपास जाथे मइके। हाँ, पति उपास। तीजा उपास रही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा उपास हे, कम उपास हे? हाँ, साल भर में आना हे एक घांव। लइका ल पटक के रेंग देथे करू भात खाए ला। कहाँ जात हस वो? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे ते पचही कइसे? बिहनिया कन नाक के माछी ल खेदे नी सके माता मन। बहिनी बहिनी सकला रथे त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहात, रमेशरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे त पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। लटे पट 1 बजे मुखारी चबावत। तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबावत, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, तमाशा करत हस।" कइसे? कहीं रहय बिचारी मन कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हव, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल त हव, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। नानमुन हे नी, माता मन पुत्र ल जनम देथे ते कृष्ण अउ राम के स्वरूप हे, बेटी ल जनम देथे ते सीता लक्ष्मी के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी अउ बेटा म अंतर मत समझो भई, बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे त नारायण आगे, दोनों ह तारे काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग पहुंचे लग गे कहाँ? विश्वनाथ मंदिर में जाके जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, चंद्रहासिनी मैया के पुजारिन हे, ते मन बिल्कुल अइसे अब बिंदिया लगाथे, बिंदिया, मुड़ी ला डोलावो, वो बिंदी लगाए ते काय माता जी चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, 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 त का लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंधन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देही, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देही, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देही, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देही, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी में अभिषेक करिन तो शिव जी प्रकट होगे, कहे लगे, "बेटी मांग वरदान, सो मांग सो वर दूं।" कहे लगे, "प्रभु, ते जानत हस मोर कर एको झन पुत्र नइ हे, मोर कोख ल हरिया देते, दया कर देते।" तब शिव जी कहे लगे, "जा मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही।" अब पुत्र मिलही के तब वो हिजगा म हो गे रहय, ओकर सउत ह। ये एक झन बेटा मांगत हे, त मैं कहे लगे, महाराज, महूं आए हंव तोर दर्शन करे बर। त मांग न बेटी, तहूं। मोला 60,000 पुत्र दे किहिस, 60,000 पुत्र दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी हे, मोर सउत के एक झन बेटा, अउ मोर 60,000 बेटा, अउ 60,000 बेटा रही तब इही मन राज करही, एक झन का करही? सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कथे, बेटी जा, मोर आशीर्वाद हे, जा, तोला 60,000 पुत्र मिलही। अउ केसनी ल, हे नी, सुमति ला एक झन बेटा, अउ केसनी ल 60,000 पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अंतर ध्यान होगे, मन आनंद होगे राजा सगर के। अइसे त गर्भ रुक गे गा, अउ गर्भवती रथे ते मन अब अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सुमति रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति गर्भवती रहत अति सुंदरी दिखत हे, लेकिन सउत के मन में डाहा। हाँ, यहू गर्भवती होइस गा, लेकिन गर्भवती त दूसरा बर ते हिजगा मरबे तब थोरे बनही रे भाई। गर्भवती हो त गर्भ से ही संस्कार बनथे। माता मन ला अच्छा चीज के अनुसरण करव, कथा भागवत श्रवण करव, हे नी? भगवान के बाल रूप के दर्शन कर, तब वो लइका होही ते उसने संस्कारवान बनही। अउ दूसरा बर कपट मरबे तो लइका बने रही? कइसे? संस्कार ल बनाना पड़थे गर्भ से। माता पिता अच्छा हे तेकर लइका अच्छा हे। हव, मैं विनय पत्रिका में पढ़े रहेंव, हरिद्वार से प्रसारित होथे सत्य घटना, हे नी? संत महात्मा मन लिखथे, तो हरिद्वार से आथे वो विनय पत्रिका। वो विनय पत्रिका में पढ़े रहेंव, कलयुग के घटना हे। माता पिता मन अब्बड़ सुंदर, ओकर दाई अब्बड़ सुंदर, हे नी, रग रग ले गोरी नारी, ओकर ददा अब्बड़ सुंदर, हे नी, अउ लइका पैदा होइस हे, जरहा लूठा सही होगे। कोइला बरोबर करिया। छट्ठी वाली मन आइन, अई दे न या नाती ल कथे, दे दे बहिनी, अई, ये काकर लइका ए? टार दई, हमीच होय हन, हमर लइका ए, त ये कइसे उटपुटांग होगे रे? ते अब्बड़ सुंदर हे, दमांद अब्बड़ सुंदर हे, अउ लइका कइसे जरहा लूठा सही होगे? अब का करन दई, ये तो इसने होय। उही कर एक झन बाबा आगे हमरे असन, हे नी, चें-कों रें-कों करत। हव, आया महाराजा, हमर घर छट्ठी होथे कि, अउ नाश्ता पानी दी तहन खुश होगे महाराज। लइका ल दे दिन, बाबा, ये लइका ल विचार देते हे, दई असन हे, ददा असन हे। देखिन ओकर दई ददा ल ते अब्बड़ सुंदर। हव, ओकर माता घलोक अब्बड़ सुंदर, ओकर पिता घलोक अब्बड़ सुंदर। महात्मा कहे लगे, बेटी, कते कमरा म शयन करथस, चल लेग, तोर खोली ल देखाबे कि। हे नी? हाँ, अब ऊंचे विचार करही दई महाराज ह कहा। अब जाके देखिस ओकर कमरा में, त सोफा सेट लगे हे, पंखा मंखा सब लगे हे। अब देखिस कमरा में त एको ठन भगवान के फोटो नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको ठन भगवान के तस्वीर नहीं लगे रहय उहाँ। अउ जइसे शयन करे तेकर आघू में एक ठन फोटो लगे रहय का, मुकायम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला का करिया करिया ल पहिरे हे, मुकायम्बो खुश हुआ कहिके लड़े रहे। देखिस महात्मा कथे, बस आ गे। ले न बाबा बता ए लइका काकर ए? ओ महात्मा कथे, ए लइका दई के नी होय, न ददा के नी होय किहिस गा। अई टार दई, हमीच होय हन, ये कइसे कथे बाबा? त काकर लइका ए बाबा? कथे, चलो एकर कमरा में किहिस। अउ कमरा में जाके देखिन गा। हाँ, का बात हे? काकर लइका ए? ए लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए? ए मुकैम्बो अमरीश पुरी के किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथस बाबा? कथे, मैं बने कथों बेटी, गर्भवती रहे त सुतत त काला देखस? अउ सुतों त इला देखों बाबा। हाँ, आघू म लगे हे त इला देखस ना। हाँ, अउ सबले पहिली उठत त काला देखस? अउ उठों त इच ला देखों। बस एकरे संस्कार पड़ गे। दई ददा मन अब्बड़ सुंदर, ए टूरा ह अमरीश पुरी सही होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संस्कार ह तस्वीर से बनथे। भगवान तो सबके हृदय में हे, हे नी? लेकिन वो चंद्रहासिनी माता के फोटो ल घरो घर पूजा करत हन, जे दुकान में जाबे ते दुकान में ओला देखत हन। कइसे? भगवान के फोटो रखे के महत्व हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला देखबो त हमर चरित्र बदलही, चरित्र चित्रण होथे। एकरे सेती फोटो रखथन गा। भगवान तो सबके हृदय में निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। कइसे? लेकिन वो तस्वीर रखबो ना, ओला देखबो ते में हमर विचार बदलथे। भगवान करे से कोनो देवी देवता अइसे करथन नी। कइसे? भगवान तो तोरो हृदय में हे, लेकिन प्रणाम करबो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव, जवान लड़की हो, ते मन दुर्गा जी अउ सरस्वती मैया के फोटो राखो। दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया के दर्शन करबे त बुद्धिमती बनबे। कइसे? जवान छोकरा हो, ते मन बजरंग बली फोटो राखो, जय बजरंग बली कबे, बॉडी बिल्डर बन जाबे। हाँ, त वो हट्टी मन लगा के ले दौड़त हे, लीडिंग लीडिंग, अउ सुखा जात हे वो दौड़ई में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति पत्नी हो तेकर कक्ष म का रखना हे? राधा कृष्ण के फोटो राखव, राम जानकी के फोटो राख, लक्ष्मी नारायण के राख, उमा शंकर के फोटो राखो, जोड़ी वाला भई, ओमे पति अउ पत्नी म अगाध प्रेम होथे, हे नी? गृहस्थ जीवन के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मरे के लइक हो गे त ढेर उमर ते महाकाल के फोटो राख। अब जानत तो हे महाराज कब काल आही ते कहि। नान नान लइका हे ते मन गजानन के फोटो राखो। त गा, अब तो बड़े बड़े समिति बन गे। पहिली नान नान लइका मन गजानन, हमन खुदे बइठा रहेन। ओ दारी पालिश वालिश नइ चले, खसर्रा गजानन बइठा रहेन। सत्य बात बतात हँव भई, पालिश से का मतलब हे, डेकोरेशन से का मतलब हे, भक्ति से मतलब हे। हव, या कथा म गे रहन गा, त लइका मन गजानन बइठा रहा, कते डहर, बखरी डहर, मुनगा रूख के खाल्हे म। अउ पानी गिरिस त एक ठन डेना उखड़ गे ओकर गा। पानी गिरिस त ओला भीतरात रहय। हमन देख डारेन, कहाँ लेगथो जी? वाह, गजानन बइठा रहेन गा। त कहाँ लेगत हव? गोड़ा तरी म राखबो, कोठी तरी म। त एकर तो डेना टूटवा, एला त अभी बना दूहूँ किहिस, काड़ी ल कोचकिस अउ हुदर दिस ओला गा, चटक गे। मैं केहेंव, भक्ति से ही भगवान प्रसन्न हे रे भाई, ओकर मन में भक्ति हे। हाँ, 11 दिन ले उही, हाँ, मूर्ति के पूजा करिस, न ओमे पेंट लगे हे, न किहिन, केवल वो मिट्टी के पूजा करत हे। हाँ, भावना तो सही हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाव ल अच्छा बना के रखन हमन, अउ भाव अच्छा बनथे तभे वो भक्ति के पदार्पण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। गर्भवती हो गे। हाँ, सुमति माता, केसनी माता गर्भवती होइस हे त एकर मन में, हाँ, पाप रहय ना केसनी के। अरे सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। अउ ये बड़े रानी अउ एकरे बेटा हा राजा बनही, त ना रहय बांस न बजे बांसुरी। कइसे? एला जहर खवा देथंव। अउ जहर खवाहूं त गर्भ म लइका मर जही, जहर के प्रभाव से सउतो मर जही। अब मोर बेटा मन राज करही। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन ल कहे लगे छोटे रानी केसनी, अरे दासी हो, कथे काय महाराज? कहे लगे रानी दई, कथे काय रानी दई? एक काम कर, दूध, हाँ, दुहू ना, तेमे जहर डाल दो, विष डाल दो, वो गर्भ के लइका मर जाय, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। अब मोर बेटा ही ते मन राज काज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति गर्भ में रहत तेला जहर खवा दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल खवाइस त जहर जइसे दूध रहय, देखव, कभी भी कोई चीज ल ग्रहण करत हो त भगवान के नाम लेके ही पावन करव। वो देने वाला तो उही हरे का? कइसे? अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। उही त अन्नपूर्णा हे, उही लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतको ल नइ जानत त ब्राह्मण मन घलोक, हाँ, साधु मन घलोक मंत्र पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की पावो प्रेम लगाय। अतका त कर सकथस। ब्राह्मण मन मंत्र पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जाय। अरे कहीं नइ जानत त अर्पण तो कर ले, हे भगवान कहिके पाँव पर अउ खा। ओतको नइ करबे नहीं तो प्रभाव कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिल्कुल अर्पण करके ही भोजन पाना चाहिए। हाँ, मीराबाई जहर दे देत रहिस। ओकर घर वाला रात दिन नाचे गा, इसने कथा होय ते करा। राजरानी मीराबाई, अब मीराबाई नाचे, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। टुनुन टुनुन एक बजाए बीना, वो नाचे। राजा घुसिया गे, "अरे, ये संत महात्मा मन कर नाचथे जाके रे, ये रानी के योग्य नहीं है, तो एक काम करो, एला जहर दे दो, विष डाल दो, अब मर जाही ना, तहन दूसरा रानी लानबो की।" त दूध में जहर डार दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लेकिन का रानी दाई करा, मीराबाई करा, "रानी दाई, ये ले दूध," कथे, "ले मढ़ा दे।" हाँ, तब मीराबाई का आदत रहे, कोई भी चीज ला भोग लगाए कन्हैया ला, तब पावन करे वो। त दूध ला मढ़ा दी, अउ भगवान ला आराधना करे लगे, "ते दूध दही पियैया अस महाराज, त दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा।" दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला अर्पण करिस हे, वो विष के जहर खतम होगे, दूध ला पीस अउ सुते हे गा। चपरासी मन कथे, "वो तो पीस होही अउ मर गिस होही बइहा," कहा। जा खोलिन कपाट ला, टें कहि कहिस। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे ते टें कथे। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। है नी? ता राजा घर के बात हे, खोलिस कपाट ते बाजिस गा टें कहि। अउ खोलिस अउ खुसरिन ना, प्रवेश करिन, मीराबाई उठ गे, "अरे, आडर लेके आना चाहिए, कइसे? अरे, ये कइसे जियत हे भइया?" वो तो पीस हे, मर जातिस कहत रहे, त एक झन अउ दूत रहय ते कथे, "वो ओकर डेट ह खतम हो गे रिहिस होही जहर के।" अइसे किहिस, "अरे जहर ह जहर हे, डेट खतम होय, कहीं होय, मरे त रतिस।" नी मरिस महाराज, कथे, "एक काम करो, है ना, बघवा ल दो दिन ले भोजन मत दो, अउ जइसे सुतही तहन ओकरे दरवाजा म पिंजरा ल खोल दो, भूखा रही, बघवा खा दिही मीराबाई ला।" बघवा ल दू दिन ले भोजन नी दिन गा। कइसे? हड़बड़ात हे बघवा, अउ जइसे सुतिस मीराबाई हे ना, त चुपे से कपाट ल खोल के पिंजरा ल खोल दी। हाँ, बघवा दहाड़त खुसरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के भगत हे ते मौत ल थोरे डर रही भाई। ता वो तो ओकरे ऊपर जीवन ल सौंप दे। देखिस हे मीराबाई खड़े हो गे। हाँ, सिंह गरजत रहे गा बघवा। हाथ जोड़िस अउ निवेदन करिस, "नरसिंह महाराज, ते आगे दर्शन दे दे, लेकिन संग में माता ल घलोक लान ले रहिते।" ता शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। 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 शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवार होके आजा शेरा वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे माता के आराधना करिस आँख मूंद के, बघवा खिड़की डहर ले कूद के भाग गे गा। खाए बर आ रहिस ते बघवा खिड़की से पार हो गे, निकल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपरासी मन कथे, "वाह, वो तो कहींच नी बाँचिस होही जी, एके घाम हबक दिस होही," कहा। जाके देखिन ना, हाँ, तो बघवा तो नहीं, ये कहाँ चल दिस कथे, एक झन चपरासी कथे, "वो तो आइसक्रीम खा के फरार हो गे भइया।" बघवा घलोक नी खाइस हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, कइसे? अच्छा विष वाला सांप लानो, गौहा सांप किहिस, जहर चाप दे ते एके घाम मर जाए। हव, अब्बड़ क्रोधी सांप हे गौहा सांप। वो जहर दांत वात नी टोरे हे तेला लानिन गा, खोल दिन ओकरे हम चद्दर में घुस गे अउ सुते रहय ते छाती ऊपर बइठ गे गौहा सांप। अउ फुंकारिस ओ हा, इति देखना हो। तान तेल मत देखे करता तो तस समझबे, मोर ह एक्शन वाला रथे, दूसरा मन के ओंघाए वाला नी चले मोर। तुमन मोर से जुड़े रहू तब तुमन ला आनंद आही। अइसे कर रबे त नी समझस, मैं बता देंव। का कथा कि कोन जनी बहिनी, कई ठन मोला समझाय लागथे इशारा म। एकरे सेती मैं श्रोता मन ला जल्दी, हाँ, बोलत रथों घेरी बेरी, एती ल देख त समझबे कही। अउ सांप निकले हे कही कहूँ त कोन जनी का सांप न का सांप। कई झन पिटपिटी ला समझ गे त, भाई बड़े सांप हे, गौहा सांप। ये दे, अब देखिस गा, अब देखिस तब भुंकारिस नी, मीराबाई सुते रहते कहे लगे, हो भोलेनाथ, यानी गला से आगे महाराज शिव जी के दर्शन करवा देते, ओम नमः शिवाय कहि के जपिस नी, वो सांप उतर गे, अउ चल दिस गा, डसिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मीराबाई, आज भी वो जगह में प्रमाण हे, उज्जैन से जाबे ना, त 250 किलोमीटर, वो किला में एक ठन मंदिर हे, वो मंदिर में पूजा करे ल जात रहिस होही मीराबाई। आज भी उहाँ प्रमाण हे, कतको जहरीला सांप चाब दे या जहर खा दे रहय, वो मंदिर में लेग गे ना कृष्ण जी के, त वो मरे नहीं। आज भी प्रमाण हे, जा वो दर्शन कर लूहू जाके वो जगह के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी प्रमाण। उज्जैन जाव ना, महाकाल के नगरी, त उज्जैन से जाना पड़थे 250 किलोमीटर। त एती ल जाबे त बस वस ज्यादा नहीं मिले उहाँ जाए बर। हाँ, वो दूसरा रूटिंग से उज्जैन जाने छे तोला, त पहिली वो किला के दर्शन कर ले, अउ उहाँ ले उज्जैन आबे तब गाड़ी मोटर मिलथे। एती ल जाए बर नहीं मिले उज्जैन ले। हमन बड़ा मुश्किल से गे रहेन, लटक लुटका के जाना छे कहे, गाड़ी नहीं मिल पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाना छे, फेर प्राइवेट गाड़ी कराओ तब जाहू, हे नी? वो किला में आज भी वो मंदिर में प्रमाण हे कृष्ण जी के, उहाँ जहर के असर होबेच नहीं करे कहे ने। वो मीराबाई प्रताप हे, आज देखा, अपन खई ते खई, कोनो भी अउ हो जात हे, वो जगह में चल देत, मतलब प्राण तोर जाबे नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक प्रमाण कलयुग में झलोक देथे भाई, तब ले आदमी विश्वास, हाँ, ल खंडित कर डारथे, अपने सुन के चलथे यार, कत विश्वास कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल खवा दिस भगवान लेके पीस, हे नी, वो लइका ल कहीं नहीं होइस, न महतारी ल कहीं नहीं होइस, हे नी? हाँ। कइसे नहीं मरिस रे कथो, खतम, कहाँ भगवान करो, जहर ह काम करही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव आ गे, हाँ, 10 महीना में प्रसव, जोरदार लइका। त एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा, दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा। लइका पैदा आ गे, अई, वो तो लइका मर जाही कहत रहे निया, लेकिन आ गे जोरदार गोरा नारा लइका, आँखी मुंदो मैं लइका बना, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो त्री पचास दो मरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका ये, तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, ये लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहे ना, दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। ता, अउ जोरदार खाइए रसगुल्ला। दूसरा खात रथे, दूसरा के मुंह उलात रथे। वो खाही तो अब वो चांटही ते काला पाबे। कइसे? अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, राजिम मेला में कथा होइस। अउ कथा होइस कल्पवास में, तहन अब भ्रमण करत रहन मेला के बाद। त एक झन मिठाई वाला देख डारिस, "आन महाराज, एको ठन मीठा खा ले, बइठ जाव दादा।" अइसे किहिस त बइठेन, "काला देंव?" कथे, "अब बला हे त रसगुल्ला ल दे जी।" अउ रसगुल्ला ल दिस त खात हन, त मैं पोरसइया ल पूछेंव, वेटर रहय तेला, "कस भइया?" कथे, "काय महाराज, हमन एक दिन आएन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर छियात हस, पोरसत हस, देखत हस, त तोला लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। वो तो होटल वाला बइठे रथे, त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त वाह, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे। जे ठन रसगुल्ला बेचथन, ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव, "भले गने रहत होही गा, अब एकदम लालच जम जात होही त कइसे करत होबे?" त मोर कान तीर में बताइस, "कोनो ल मत बताबे महाराज, तोला बतात हंव।" कइसे? एकदम लालच जम जाथे त खाए बर तो नइ सकन, काबर गने रथे। त कइसे करथन? चुचर चुचरी कउ मढ़ा देथन कि। चूचा चुचरी कहूँ मढ़ा देथन अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव। ये रसगुल्ला कतक जुवान के, एला अभी बनाए हन ददा किहिस। मैं उही दिन ले होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अब एको ठन चेपटा रही, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे कहे। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब उहाँ ले निकलेन त मड़ई मेला के बात हे। मेला के कइसे? एक झन टूरा गोदना गोदवाय रहा। अउ गोदना गोदवाय अउ रोवत हे। मैं केहेंव, "पीरा नइ सहत ते काबर गोदवाय?" "पीरा बर थोरे रोवत हों महाराज," किहिस वो। ता, गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। हे नहीं, कई झन मन, ये जम्हावत हे वो, ये वो खावत। हमन एती गोदना हे कहत हन त। मोला, मैं अलकरहा देख पारे हंव, मैं घबरा गे हो बिचारी। अउ उसने जन झमा, मोला डर लाग। हे नहीं, ता, अउ कइसे करबे, धोखा खा गे गा बिचारी। ये नहीं देखत हे कि सोही मोर इही धार मुड़क गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ये बगराथे, ते जमाबे दूसरा ल जमासी आ जाए, गड़बड़ हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गोदना गोदा रहा हे, रोवत रहा हे। मैं कथों, पीरा ल नइ सहत ते काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे दो कहा। का लिखवा हे जी? कथे मोर पत्नी के नाम। तोर पत्नी के नाम का नाम हे? कामनी। अब ये का लिख दे? कमीनी लिख दे। अउ देखा मोर नाम कही तहाँ रात दिन हमन झगरा होबो। ओकरे सेती मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दुनिया घूमबे नहीं, कई ठन चीज मिलत रहथे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसनी ल जहर खवारिस, लेकिन लइका स्वस्थ पैदा होइस गा। हाँ, गाँव के मन कथे हमला असमंजस रिहिस बहिनी, ओला जहर खवा दे रिही, ते लइका नइ बाँचही कहि कहि जोरदार हे। राजा समझ गे बस कोई ना कोई कारण हे तबे लइका ऊपर अतका उसने बात ल सुनिस तब कहे लगे, एकर अउ दूसरा नाम नइ रखंव, एकर नाम असमंजसे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र के नाम असमंजस। कई ठन काम होय बर दिक्कत रथे ना, तेला गोठियाथे हमर छत्तीसगढ़ में। मोला त असमंजस लागत हे यार, हे नी, मतलब दिक्कत। हाँ, असमंजसे नाम रख दिस ओकर। हाँ, असमंजस नाम पड़ गे। अब एती, हाँ, छोटे रानी के 60,000 लइका होइस, 60,000। एको कनी गा, अलवा जलवा छट्ठी करत ले मर जातिस। 60,000 लइका, इहाँ एक झन ले दू झन होथे त हलाकान हो जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 60,000 लइका एको कनी, 60,000 पुत्र होगे, 60,001 झन पुत्र, बड़े रानी के एक पुत्र अउ छोटे रानी के 60,000 बेटा। तो यज्ञ करिस राजा, मन प्रसन्न होगे, जवानी अवस्था आगे लइका मन के, तो अश्वमेघ जग करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अश्वमेघ जग करिस त कामधेनु गैया लाने रहिस देवलोक ले राजा सगर ह। हाँ, अब कामधेनु गैया के पूजा पाठ करतिन, पूछी ल धरतिन ओकर, बैतरनी पार होतिन। कथा भागवत में उसने होथे, आखिरी दिन माता, गौ माता के पूछी ल धराथे, जजमान जजमानी ल। पंडित देवता ह मंत्र पढ़ही, अउ भवसागर ह गौ के खुर के बरोबर हे। ये भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अष्ट वसु मन कहे लग गे, "अरे, ये बैतरनी पार होगे त फेर कहाँ हे साधारण राजा, एक काम करो, ये गौ माता ल चोरा के लेके जाओ," किहिस। अउ गौ माता नइ रही, कहाँ के इहाँ पूजा करे? त ओला चोरा के लेगत रहय, कोन मन? अष्ट वसु मन। 60,000 बेटा ओकर, जाओ पता लगाओ गौ माता ल कोन लेगे, घेर डारिन गा सब डहर ले। घेरा गे, अष्ट वसु मन कथे, "हाँ, नइ बने ददा।" त कइसे? कपिल मुनि तपस्या करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करदम ऋषि अउ देवहूति के ओकर बेटा हे। कपिल कोन हे? भगवान नारायण के अवतार हे। अउ तपस्या में लीन हे, माला जाप करत अइसने, त गा, भगवान के नाम जाप करत अइसने माला। हमर गुरुजी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे कपिल महाराज। त श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद म लीन हे। अष्टवसु मन कथे, एक काम करो, गौ माता ल एकर कर बांध दो अउ चलो। हाँ, गौ माता ल ओकरे कर बांध दिन पीछे में, अउ अष्टवसु मन चल दिन गा। हाँ, जइसे भागिन हे, 60,000 लइका मन घेरिन ओला। ये तपस्या में बइठे रहय, गौ माता ल देखिन त तो क्रोध हो गे, अरे, हमर यज्ञ ल विफल करे बर ये साधु चोरी करके जात रहिस, अउ पकड़ा गे त तपस्या में बइठ गे। अइसे कहि क्रोध में कपिल मुनि बइठे रहय ते आसन ल डोला दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आसन डोलई तेकर तपस्या टूट गे, क्रोध हो गे कपिल मुनि, अरे, मोर तपस्या में बाधा पड़ने वाला कोन हे? आंख ल खोल के देखिस नी, 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका भुंजा गे। हाँ, तपस्वी पुरुष आंख ल उघार के देखिस ते चनचन ले लेसा गे। जा, कइसे? महतारी काम मांगे रहिसे, मोर बेटा मन राज करही। 60,000 लइका, एक झन ह त काकर चलही, मोरे बेटा मन के चलही कि चल गे ओदे। चनचन ले लेसा गे नी। भगवान के दरबार में जात हो ना, तो निर्मल राखो भाव ला। भाव निर्मल रही तब अच्छा चीज के प्राप्ति होही। मन में क्रोध हे, पूजा मत कर, अशांति हे, पूजा मत कर, ते साफ सुथरा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। एक तो पूजा करे ल गिस शिव जी के ना, त ओकर सउत के मन में भक्ति नी रहिस, ओ मन जात हे त हमू जाबो, हिजगम गे। अब वरदान मांगिस बड़े रानी, एक झन मोला बेटा दे दे कहिके, वहू में हिजगा, मोला 60,000 बेटा दे दे। कइसे? संख्या जादा होय ल कोनो ल शांति मिलथे का? कइसे? धन जादा होय ल कोनो ल शांति मिल जाही? कइसे? करोड़ों के संपत्ति हे, न खाए के सुख हे, न सूते के सुख हे। हम बड़े-बड़े घर जाथन ते देखथन भई, बने-बने वो सेठानीन कथे, का आला बने-बने महाराज, जब ले मोला शादी करके लाने हे, खाली दुकानेदारी मर गे। दिल्ली जाथे, भोपाल जाथे, अउ हमर मन के कोई ख्याले नहीं हे, लइका आहे तेकर देखभाल। संपत्ति कमाना सुख हे का? गृहस्थ जीवन में सुख पाना हे। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरी समान। तो मन में संतोष राखव, जो प्राप्त हे वही पर्याप्त हे रे भाई। हाँ, धन तो जरूरी हे कमाए बर, जीवन यापन करे बर, लेकिन धनेच कमाए में अपन जीवन ला पूरा खराब मत करव। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, पुत्र परिवार में प्रेम नहीं हे, घर में सुमति नहीं हे, आधा रात के आत ह थक मांद के, हे नी, पति के, हाँ, सुख नी पाइस पत्नी ह, पत्नी के सुख, हाँ, पति नी पाइस, वो गृहस्थ जीवन सफल हो सकथे? नहीं हो सकय। तो धनेच काम नहीं आय गा, कम से कम घर में प्रेम व्यवहार, गरीबी स्थिति में घलोक सुंदर जीवन जियत हे आदमी। रोज 100 रुपया कमाथे, 50 रुपया ल अपन परिवार के पालन पोषण में 50 रुपया ह बांचत हे, मन में शांति हे, काली उठबो अउ जाबो कमाए बर। वो मजदूर मन ल देखे हस कोनो ल? अच्छा, जे जीवन जियत हे, सात्विक विचार वाला हे, तेला कोई प्रकार के टेंशन हो देखबे, रोज कमाथे धूप में, लेकिन ओकर चेहरा में चमक हे, काबर? ओकर मन में शांति हे। अउ करोड़ों के संपत्ति हे, तेला कोई न कोई बीमारी हे। हाँ, अभी सच्चा घटना हे हमर भारतवर्ष के। बड़े जान सेठ हे हमर भारत के, अपन लइका ल अतका पढ़ाइस ते विदेश में नौकरी करे बर भेज दिस, बिजनेस करत हे। अब ओकर ददा बीतिस ना, ओकर ददा प्राण ल त्यागिस त ओकर दाह संस्कार करे बर ओकर बेटा नी आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का काम के वो पुत्र हे जे हमर दाह संस्कार नी कर सकिस, हमर दुख के समय में खड़े नी हो सकिस, एक गिलास पानी हमला नी पिया सकिस, त वो पुत्र पैदा करे से कोनो मतलब हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज आजकल धन में हमन अतका आगे बढ़ गेन, त परिवार, नाता, रिश्ता सब ल भुला गेन। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल अच्छा बना के रखन, धन भी उपार्जन करना जरूरी हे जीवन में पुत्र परिवार बर, लेकिन अतका भी, हाँ, धन कमाए बर हमन पागल मत हो जान जे परिवार भुला जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। राजा सगर ल पता लगिस ते कपिल मुनि करा गे, प्रणाम गुरुजी, मोर बेटा मन अपमान करिन तेकर सजा मिल गे, लेकिन मोर बेटा मन कइसे तरही, इकर तरे के उपाय बता देते। तब राजा सगर ल कहे लगे, एक काम कर, ते सुरसरी के आराधना कर, गंगा के तपस्या करो, अउ गंगा जी आ जाही मृत्यु लोक में ना, तब तोर 60,000 पुरखा मन तरही, तोर पुत्र मन। त असमंजस, हाँ, तपस्या करिस। ओकर पुत्र अंशुमान, ओकर बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी। प्रेम से दुर्गा मैया की जय। त गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया। भगवान के चरण कमल में बिमला 100 रुपया गुड़ेली से, संजू 100 रुपया गुड़ेली से, माधव निषाद 100 रुपया, मुकेश उमेश 100 रुपया, ओम के ओर से 100 रुपया, शिवा 100 रुपया, वरुण के ओर से 100 रुपया, मधु के ओर से, हाँ, 100 रुपया, मोक्ष गंगाधर साव, हाँ, 121 रुपया, सूरज पटेल, गरिमा पटेल, बोरो से 101 रुपया, दुलार पटेल, हाँ, गिरिजा पटेल के ओर से, हाँ, 101 रुपया, खिलेश पटेल, मुस्कान पटेल, डोमनपुर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चूड़ामणि वैष्णव ग्राम साल्हे से 100 रुपया, चंद्रमणि सिदार ग्राम पेंड्रुआ से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। तनेश्वर 100 रुपया, भौरा दादर से, भगवान मनोकामना पूर्ण करे। कटंगपाली से सेतराम डड़सेना 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सारीकला से शशिकला पटेल 50 रुपया, उमा पटेल 50 रुपया, टेकलाल पटेल 50 रुपया, फूलमती पटेल परसापाली से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गंगा के आराधना करे लगे भागीरथी। अब गंगा के आराधना करिस तब प्रकट होगे गंगा जी का। भागीरथी, हाँ, तपस्या करे बर कर डारे बेटा, मैं प्रसन्न हूँ, लेकिन मृत्यु लोक में मैं आहूँ ना, ते धरती, हाँ, फट जाही, वहाँ मैं पताल लोक चल दूँ, तोर पुरखा कइसे तरही? तब मोर बेग ला रोके बर तेहा व्यवस्था कर। तब मैं कोन ला कहूँ दई? कथे, जा ब्रह्मा जी कर जा, विष्णु जी कर जा, ओमन रोके के व्यवस्था कर। तब तो भागीरथी उठी तपस्या ले अउ चले लग गे ब्रह्मा देवता करा। ता अजी ब्रह्मा लोक को, ब्रह्मा लोक को जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। भागीरथी जी, भागीरथी जी, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कर पहुंच गे भागीरथी, प्रणाम देव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आ? गंगा जी प्रसन्न हो गे महाराज। अरे, ये तो अच्छा बात हे। लेग जा मृत्यु लोक कथे, हाँ, हाँ, वो तो हाफ डेम बना कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एनिकेट बना रे, मोर बेग ला धरती नी संभाल सके, मैं पताल लोक चल दूं। त मोर बेग ला रोकइया खोज किहिस, ओकरे सेती तोर करा आय हों प्रभु। गंगा रोक देते, ब्रह्मा कथे का के, गंगा रोक देते, कथे मैं नी सकंव, कमल फूल में त मैं बइठे हंव, अउ पूरा पानी मैं रोके सकहूं कइसे? मोर बस के बात नइ हे भई, त कइसे करंव? ते विष्णु जी कर जा, उही रोकही किहिस गा। तब तो धरिस कमंडल अउ चले लग गे विष्णु जी कर। कोन हा? भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबा।